श्रोता के मनोरंजन खातिर हमनी के करे के पड़ेला। अब हम मंच पर आदमी जब रहेला तो अपना धुन में रहेला। तो बाकी चली बड़ी पुराना एगो गीत हम जब सीखत रही आजो सीखते बनी तो एगो गीत सुनले रही मदन राय जी के जीव रूपी दुल्हन कहतरी कि बैठल रोवेली गुजरिया अरे चुनरिया में दाग लग गई कैसे जाई अपन पियावा के नगरिया हो चुनरिया में दाग। यह लेके सहारा लेके धर्मेंद्र भैया आज गोलू भी कहता कि तन सुमिरन में आज महतरिया हो तन सुमिरन में आज महतरिया हो अरे लइका गोहार करत पर नजरिया हो फेर दे तू हमरो पर नजरिया हो लइका भक्त साज बना बाजबा अरे उखड़ल आवाज बा साज बना बाजबा उखड़ल आवाज बा पहले भी बात रहे कि ना काला बा ना गाला बा ना बाकी गोलू रे जाके हलवा जैसे हो जैसे हाय हाय अरे सच बना बाजू बा उखड़ल आवाज बा सच बना उखड़ल आवाज तोहर कृपा बाकी हमके पूछत अभी बीच में बड़ा गार्जियन लोग के आगमन भइल बा। हम अपना तरफ से सब गार्जियन लोग के स्वागत करतनी बार बार प्रणाम करतनी। देखिए हमरा चंदन भैया की ओर से
आशीर्वाद के स्वरूप पुरस्कार आइल बा। भैया के पद और प्रतिष्ठा जीवन भर बरकरार रहे, माई से है प्रार्थना रहे। साजबा न बाजबा उखड़ल आवाजबा, तोहर कृपा बाकी हमके पूछतो हम तो आइल बानी, हम तो आइल बानी, अरे बन के भिखरिया हो। हम तो आइल बानी ए बन के भिखरिया हो, लइका गोहार कैमरामैन के संख्या देखते नहीं। चलिए सब कोई के स्वागत बा। रहे सब गर्दा कबार के बिक देनी 2 दिन में, 2 दिन में जो ना करेगा तो हम कर देनी सर। रहे सब गर्दा कबार देनी। भाई धारा थवा छोरा थवा भाई जी। बाकी आज भी कहो कि YouTube चैनल अपना जगह बा, भगवान करे के रह सबके चैनल के ही तरी सब्सक्राइबर होके लोग, बाकी तनी निमन चीज चढ़ावे के भी प्रयास करो सब। बाकी कहतरन भग का हो सुनले बानी हो माई दया के समंदर, सुनले बानी हो माई दया के समंदर, सुनले बानी हो भाई दया के समुंदर, तोहर कृपा बाकी लिखस जखमी जीते दो। तोहर कृपा बाकी लिखा जखमी जीते। ई भजन जौन धर्मेंद्र भैया बा, हो शेखर भैया मुखिया जी, ई जौन भजन बा हो एगो हमनी के भोजपुरी जगत में व्यास रहन गायत्री ठाकुर जी, ओ हुआ के कही कि साधना उपासना आराधना तब वंदना। इना के बैठल बानी पूजा पर, अध्ययन बा भूजा पर तो पूजा बेकार बा। ऐसे कहते का हो बचौले रही हो, अब तोहरे भरोसा बा। अरे बचौले रही हो अपना गोलुओ के पगरिया हो, बचौले रही हो ए बचौले रही हो, बचौले रही हो गोलुओ के पगरिया हो। मुखिया जी हेलो भैया एकरा के
अंदर हे में डाल हे में दो हे सुनाओ हमारा देखिए साउंड वाले भैया हे भे बक्सर में तनी बढ़ा दे हमरा घर के सदस्य वानी हमरा छपरा जिला से आई हमरा मुखिया भैया आ मुखिया जी के फिर से अगलो बार पद प्रतिष्ठा ऊपर करार हमेशा खातिर रही हेलो अंजनी चाचा की बच्चों ले रही हो अरे गोलुओं के पगरिया हो बाबा अरे किलोई का गो